ए बेटा हेने आवाज सुन। तारा बियाह भइला 4 दिन ना ताहार मेहरारू छत पर चढ़ के बेअचरे के घूमतिया। गांव समाज के लोग देखी त का कही? ओकरा के समझई ह कि ओकर ससुरार ह, नैहर ना। आ उ ए घर के पतो ही ह, बेटी ना। ठीक बा, ओकरा के समझा दीह। ठीक बा, हम समझा देतनी। का हो माई जन कहते सही कहतिया। मान में एकदम रहो कि तार ससुराल नैहर ना, ए घर के तू पतो बारू बेटी ना। ठीक बा, हम जातनी काम को खाली होके। हेलो। हेलो। हाँ प्रणाम। हाँ खुश रही। का दामाद जी, हमारा बेटिया के काहे रउआ परेशान करतनी? दो तब फोन हम बतियाई का जी। तो ढेर गर्मी हो गई का? सुनी ना, आइम नु तो सब गर्मी झाड़ दे। आ तन समझा दी अपना माई के, ढेर परेशान करती हमें बहन के। इकोनी के रोज रोज के नया नया ड्रामा इकोनी के लगा देले बड़ी सो घर में। दोनों जने के बतावो तनी, रोज रोज नया नया ड्रामा लगा के रखे पहले घर में। का रे माई, ते सुबह ही कहली तो का समझा कोनी कि ना कोनी हो? हे ड्रामा होबे का तू? हे ओसिया लोग बैठते हैं। वाह बेटा, आज के बाद हमें मेरा इस तरह बोलना कौन जरूरी नहीं। मेहरारू के चढ़ावला बढ़ावला में माई के डांटत रे, ते ढेर सियान हो गइल बड़ी। सियान नहीं की भइल, बस तोरा के समझाओ तनी के रोज नटंकी लगा के रखले बस घर में। देखत रहो बियाह भइला 4 दिन ना भइल, लोग माई के बोलता, गरियावता और मारतो बा। आज के जमाना में जोन बिया जोन मेहरारूए बिया। वाह बेटा, मेहरारू के चढ़ावला बढ़ावला में माई के डांटत रे। लोग माई के बोलता, गरियावता और मारतो बा। सुनी ना, आइम नु तो सब गर्मी झाड़ दे। आ तन समझा दी अपना माई के,